हो, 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 हो। हा। बाई केलागी। काई? आपण चंद्रसेनार नातो केलागे, बाई केलागी वो छेनी। हा, हा। वो रामेर दासी वेती कच। वा, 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 वा। आब तमेन मालम छ। छ। अब म भी तो याद लको पड़ो मन क्या छेनी। छेनी, छेनी। पण तम देखो छो, वाचो छो। हा नी, हा नी। राम राज्य किदोच कना? कना? दासी बणेन। हा। किदो काई? कोनी। बचपणेर माई। हा। गुरुदेवनु यज्ञ लगान लेगो। हा। परती सीतान लाय। हा। वनवासेन चले लेगो। म्हणजे दासी कना बणी? कना बणी? अरे गौरा संगे नाथ नाचे। हा। राधा संग में कान्हा। वा वा। ध्यान रखाड़ो वात। हा। म पॉइंटेतीच भजन बोलू छू कती भी। हा। भले वो मारती मोठी वेजाय चाले, पण म पॉइंट छोडतो कोनी। वा वा। म केतो वो ना राधार आणि कृष्णार नातो काई छ। काई नातो छ। अन बंजारार संस्कृती छ। हा। जेन आपणे समाज बोल मेले छ होळीर माई। काई? रे सर बर सगळा राहू एकडो, रे सर बर सगळा राहू एकडो। ओरो मामारो काडू राजू, ओरो भाणजो भांदे र पाळ घसा घस लागे, ओरो भाणजो। पण मामी कोण? हा। ओरी मामी मुदा राजवागडा, ओरी मामी मुदा राजवागडा, ओरो भाणजो भांदा र पाळ घसा घस लागे, ओरो, हो, हो, हो। ही राधिका। काई? राधिका मामी वेती। हा। भाणजो कृष्ण वेतो। कृष्ण वेतो। जना म केलागो। काई? गौरा संग में नाथ नाचे। हा। राधा संग में कान्हा। वा, वा, वा। म तोन पूछू, सावित्रीबाई श्री राम नाचो कना? वा, वा, वा। कोनी काई? हा नी। भजन छ, म केलागो परी कंती उत्पत्ती छ। छ। आणि परी कंती छ, म केलागो ई खणो। हा। समाज निर्माण वेगळे किदो तो। वा, वा। मार समाज केमीज न भळी जाय। करतानी। सारी ई शणगार दिनो। हा। आटी, चोटला, टोपली, भळो काई शणगार? हो। कोनी भळो। हा। म ई केलागो ई केच, पछ आप ई बाई केच ढाडी आणि ढाल्या कंती निकळो। हा। पछ आपण ढाडी ढाल्या छा काई? कोनी। आणि ये ढाडी, ढाल्या, नावी, हा। सनार, कमार, ये कतेती निकळ, 12 जात म बतावू छू। हा। जी काई बताय कालेर कोली। हा। ई कोनी बतावा, ई निस्ती वो लोकून चुत्या बणाती हिंडरी छू ओवडी। हा। अन म आवडी वात कोनी कू, का जो 800 किलोमीटर चालन आमेली छ। म मर्यादा पाळरो छू वर। हा। कि बा, आतरी दुरेती आमेली छ। तम को खरोखर, हा। ई समाज काई ढाडीरो न ढाल्यारो छ काई? छेनी। हा। करतानी काई? टालो वाडा बारो कुटा माने मावा जाको जबाकात। ए टालो कुटा बारो मने मावा जाको। ए बारो कुटा टालो टोका मने मावा जाको। ओ 12 जात। हा। ढाडी, ढाल्या, हा। सनार, काई? कमार। ए, बजा दे, बजा दे, बजा दे, भारी बजा दे। मजा। अन टालो कुटा बारो टोका। हा, हा। ए बारो कुटा टालो टोका मने मावा जा। ए राधा कृष्णा द्वापर माई। अन जनार गोराचा काई भाई। आज विचार देखो टालो कुटा मने मावा। हे टालो कुटा बारो टोका मने। ओ! काई? भजन। समाजेर माई 12 जात निर्माण को करवी। वा, वा, वा। अन गोर समाजेर राजा राणा। अन एकज बेटी वेती ओना। येनु येनु न पूछे टाले गुटा मारे मावा। ए बारो गुटा टालो टोका माने मावा। ओ! मन जे मालम छ, जे म इतिहास यूट्यूब पे भजन बोलरो छु, म रकाम भजन कोनी करतो। का? ये यूट्यूब कोना कोनार माई जावछ, अन लारे दन लगेच फोन आ जावछ, महाराज, ये हानू कुकर छ। मा बाई महाराजेर जोड़े म बंजारा संस्कृती आज लंग करमेलो छु। परोटी टांडेरो, आबाई महाराज, आज भी पुटो थेपड़ो छ आपणे माई महाराज, म गंज हिंडो। पण समाज के बारे में अतरा कोईच कोनी बताए वाला। यूट्यूब पे केरो छु। अन जे खरोखर जे मान दिनो ऊ भगवान छ। मालम छेनी, जे आपणे लेखे छेनी। वा, वा। पण काई भी मत बको। हा। समाजेन आचो बताओ। हा। अन राणा रामजी री छोरी एक। अन पुलवा नाम वोरो देख। उरायन बेटे गाले गुटा बले मावा। ए बारो टोका टालो गुटा मने। ओ, राणा रामजीन एक छोरी रेवा। आणि ऊ नायेन जावा। ऊ नायेन जावा, वर नेम आसो रेवा। जसी हांगोळी कर, वसी जको एक पालडार माई एक फूल मेला। हा। महाराज। हा। एक फूल मेला। वा, वा। आणि वो फुलेर बरोबर तला। तला। जना घर आवा। हा। पण एक दनेरी हकीकत। अन एकिया परदी पररोत। पचवागे न गुटे डालो गुटा। ए बारो ठोका डालो गुटा। ओ, मी एकिया पारधी सकारेन ग्यो। आणि सकारेन जाता जाता पण सकार कोनी सपडी। सांजेर टेमेन अन शेर आयो पाणी पियेन। अन बाण मार दीदो एकिया ओडा। वो कुंडे पजूतो टालो गुटो। ए बारो गुटा टालो टोका मने मावा। ओ, एकिया पारधी सार दन परो, सकार कोनी सपडी। हा, हा। एक वाघ सपडो। वा, वा। वो वाघेन मारताणी, हा। सांजेर टेमेन वाघ घिसड़ायनी। हा, हा। वो कुंडे पर मातो लगान सोगो। सोगो, सोगो। छोरी नाये नाई। हा। हंगोळी कर लीधी। वा, वा। पाणीर माई चांदान देखन मातो वावा। वा, वा। पण वो चांदाम गम्मत काई? काई? अन चांदाम एकिया दिकायो ना। बोल, बोल। अन वो रजवो नवे गो परिणाम। आंग इतिहास देखो टालो गुटो माने मावा। हा, हा, हा। ओ! म तो पॉइंट केतोच कोनी। हा, हा। पण पॉइंट केर पाळी आ जावछ। चल जा जना पॉइंट के देतो मामा। पजू पोरी। काई? वो पोरी। हा। हंगोळी केरंगी। वा, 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 वा। चांदार माई जको वन एक्या पारधीन वागेर दिकागो। धड जको एक्या पारधेरो। हा। अन मुंडी जको वन वागेर दिकाई। वा, वा। वोर परिणाम वेगो। काई? अन वो बाई ना, हा। दने ती दन फूल लागे ना। अन जड जड जीव वाटो लागे ना। पचक मात मोठो काढो। हा, हा। ओ, जना ऊ देखी। पहले दन वो दन देखा नाही, दी फूल लगे, लार दन तीन लगे, चौथे दन चार लगे, पण डालाती लगे लागे। हा नी, हा नी। याडीन घोर पडगो, राणा रामधीर छोरी छी तू। हा। अन तोन दन चले गे जणू केलागी, म केरी मुंडोच कोनी देखी। वा, वा, वा। म केरी ढाईच कोनी गी, सच्ची बात। हा। अन मन आचो काई वेगो। अन दायलेन लाए बिया बलान। अन करो कोट बाई के दा बेटा। काई आपत मोटो डालो गोरा। हा, हा, हा। हा। कोरी कोरेर गामेर माई, हा। पछ वो देखे, देखे तो दायण केलागी, बाई येन दन जामेले छ। येर बाल बच्चा वाळे छ। छ, छ। 9 महिना 9 दन पुरे वेगे। वेगे, वेगे। अन वो बाईन बाळा हुयो। अन विपरीत वोरो चेरो दिखायो। हा, हा। ए बारो कुटे बारो बेगा बारे मावा। ओ! जना वो बाईन पोरी आव्यो। वा, पण आसो विपरीत हुयो। काई? धड जको वन मनक्यारो न मुंडो जको वाग्यो। वा, वा। जना ऊ केलागी बाई। काई? दायणेन केलागी तोन लागे ओतरा पिसा दचू पण येन। हा। आपणे तांडेर माई रूपा गवळी छ। अन रूपा गवळी कन 900 भेसी छ। छ, छ। वोर भेसीर दांगडे माई वोन मेल दे, येन मार नाकिय। वा, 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 वा। तो 900 भेसी वोन वलांडन चल गयो, बाळेन धक्को कोनी लगाई। हा नी, हा नी। पछ वोन रूपा गवळी वटायो, जीव लगायो। आबू जाण बुजान भगवानेर देणी वेती ती। हा। अवतारी पुरुष वेतो। वा, वा। ऊ परपुरा भेळ रमन नानके परपुरा एकीन मानेनी। माने। तांडेर लोक सलाह करन वोन दबा दिने। हा। गामेर भारा। हा। वडेर झाड रेव, पाणीर थारोळा रेव, भेसी वोत चरारो। वा, वा, वा। तांडेर परपुरी छणा विणेन गी। गी। गी वडेर झाडेती पारंगी भाने मेलो। हा। परपुरी केवच, हमेन झोका हिचाड। हिचाड रे छोरा। केलाग म झोका हिचाडूच। पण तम एक काम करो, तम जतरी भी परपोरी छो, हा। म मार कमरे लार चराळी भांदूची, ये वडेन सात कावा मार। फर जाओ, फर जाओ। म केतो नी, आग ढाकेर ना तो काई जा आपणो करन। हा। जब बताई थी, कोनी बताई। कोनी बताई। पछ वो वडेर झाडेर चराळी भांदन सात कावा परपोरी मारी। हा। घर चलेगी, वनूर तीत निकळे। हा, हा। तीत निकळे नी। निकळे। अन दानेती वनूर भितरे दाना। अन गोर पडगो याडी बापेना। येनु तीतेन देख डालो बेटा। हा। हो। आणि, आणि। जना। काई? वो परपोरीर तीत निकळे नी, याडी बाप केलागे। काई? येनुर बाया कोनी वेरो। हा, हा। एक लोक पामणे कोनी आरे। हा, हा, काई? येनुर बाळ कती तरी देखा। वा, वा। शाणे शाणे लोक केलागे। हा। मळाव कना बेटो तो तमेन मालम छ। कना? वडत्यार छोरार म्हणा बेटो तो तीन नायकेर मळाव वडेर झाडे। वा, वा। जेर नाम वडत्या पाड़े ते। हा। बाई किमेर किमच केरी छ, चालो वर जसो मातो छ, वसो बोलरी छ। हा। अन जतरा मन मालम छ, वतरा म बोलरो छु। जना पछ ये केलागे साणे साणे, काई? बिया बंदी परपुरी एक घरेर माई कुंड दो। हा। शॉर्टकट करू छु, येनु एक घरेर माई कुंड दो। हा। अन येनुर काई सलाह मसोरा तो आपण सांभळा। सांभळा, जना परपुरी केलागे आपण तो काईच कोनी किदी बाई, हा। छणा विणेन किती। किती फक्त। पण एक छोरी केलागी आपण वो रूपा गवळीर छोरा लार, हा। सात कावा फरी ती। वडेर झाडे लार, वा, वा। जना आपणी तीत कोनी निकळरी, जना ये सारी परपरी वत लेगे। काई? अन केलागे वो राणा वाघजीन। भिया, हमार परपोरी तार बंधने बंधी छ, हा। ये परपोरीन मोकळी कर द। हा। जना केलागो म हानू मोकळी करू नी। म बकडी भर्यू। हा। अन मार बकडीम जतरी परपोरी आय, आय। वतरी मारीन जे छूट जाय जे तमारी। तमारी। म्हणजे परपोरी पकडो 12। 12। 12 जाते रे। हा। बताओ काई बाई दोन ज्ञान मारा, दोन ज्ञानेरो, दोन ज्ञानेरो कळाचा का बारा। हे बताओ काई बाई दोन ज्ञान मारा, दोन ज्ञानेरो। बताओ काई बाई दोन ज्ञान मारा, ज्ञानेरो तोना छेनी खबर। हे बताओ काई बाई ज्ञान मारा। अन खरोखर उत्पत्ति बतायो छोरी रो। उत्पत्ति बतायो परी रो। हाँ, हाँ। हो, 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 हो। का बेटी बाईबलेमा इतिहास कळेनी तोना। का इतिहास कळेनी तोना। इतिहास कळेनी तोना। ये 12 जातेरी छोरी पकडो। अन आसुरी बणान वोनू नरकाडो, आसुरी बणान वोनू नरकाडो, आसुरी बणान वोनू नरकाडो। 12 जात किदो निर्माण, बाई ज्ञान कळेनी तोना। बाई ज्ञान कळेनी तोना। ये वर जण भेनोई लिया तांडेर। बोल बोल। अन मालक बेटो वेरो सोनियार, मालक बे। 51 दिन बहुमान। बाई ज्ञान कळेनी तोना, बाई ज्ञान कळेनी तोना। कत तोडी रीस नादान। बाई ज्ञान कळेनी तोना, बाई ज्ञान कळेनी तोना। हो, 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 हो। हा। 12 जातेर 12 छोरी पकडो। पकडो। जनाती गोरूर माई नावी छे। हा। जनाती गोरूर माई सनार छे। हा। जनाती गोरूर माई कसार छे। वा, वा। जनाती गोरूर माई रंगारा छे। हा। यासे 12 जात समाजेर माई वतेती आये छे। हा। ढालिया, हा। आपणे पाचच लोटा मेले, पहिले तिथ किती? सौ भाई सग बजारे नामो लाख सवाय। वा, वा। छबा राजा भोजरीन बेटक बाई 16। 16। बस 16 काई वेते? हा। तोन ऊपर चढान म गुनो कर लिदो। हा। मगर खडके पडो तो पाणी फेको करन गुनो किदो। पछे 100 भाई कुण? हा। 100 भाई सग पचारे नामो लाख सवाय, छबा राजा भोजरी बेटक बाई 16। 16, वा वा। पछे 100 भाई तो सेनज मालम छ। हा। छे चव्हाणेर छ। हा। तो 27 बुकियार छ। हा, हा। 52 वडत्यार छ। हा। काई पवारेर छ। वा, वा। अन माई ढाडी आणि मांग बी छ। वा, वा। पण ये येते ते येरी पाच लोटा मेले गेते। हा। पण 16 काई वेते? हा। 16, 16। केवतानी आपण 100 भाई सग पचारे नामो लाख सवाय। वा, वा। छबा राजा भोजरीन बेटक बाई 16। 16। 16 येते काई हो? हा। पण ये 16 वेते तो बाकी कोणी वेते ते? हा। का बणरी बाई नादान, इतिहास कळेनी तोना, मार ज्ञान कळेनी तोना। ए, शेषमाल बाबूराव कुळा जाधव। ए, अन भजनेर माई 51 देव, भजनेर माई 51 देव, भजनेर माई 51 देव। अन बेट हरी भजन। कतराक घुमाय नोन। भाई ज्ञान कळेनी तोना, भाई ज्ञान कळेनी तोना। ए आत्माराम भाचू जोगिया तांडेर। अन नोट दे मेलो भिया सोयर, नोट दे मेलो भिया सोयर, नोट दे मेलो भिया सोयर। हरी भजनेम लगा। भाई ज्ञान कळेनी तोना, भाई ज्ञान कळेनी तोना। ए दुर्गाबाई सुनील कुळा चव्हाण। अन समधी सगा चेड छ रे मन, समधी सगा चेड। ओरो रेणु रुपया देणु। ओरो रेणु मोराड तांडेन। भाई ज्ञान कळेनी तोना, भाई ज्ञान कळेनी तोना। ए दुर्गाबाई बेटी मारी। ए अन सुगाबाई बेटी मारी बेना। बोल, बोल। अन पतिवेर गजानंद रे पेलवान, पतिवेर गजानंद रे पेलवान, पतिवेर गजानंद रे पेलवान। 21, 21 दे रे। भाई ज्ञान कळेनी तोना, भाई ज्ञान कळेनी तोना। ए हो हो। धन्य धन्य केळ मार गीता बेन रेना। वा वा। पतिवेन वर्धन सोन्यार मालकन रेना। हा, हा। 4 रुपया दिनी रे बहुमान। भाई आना बेटी रे भजने। आओ, धन्य धन्य केळू नितीन टेलर रेना। वा। मरकेडी तांडो आयो रे छोडना। हा, बोल, बोल। 21 दे रे भजने। भाई बेटे रे। आओ, धन्य धन्य वेगे उका ममराज नागड तांडेना। वा। 51 रुपया दे रो बहुमान। भजने मारा काढा जोजा। अरे भाई। भाई बेटे रे आते। हो, धन्य धन्य वेगे मार धारासिंग भाईना। वा। मामा मार भिका कुळवर चव्हाणा। मारे केळू चारे विचारे। मन देणो चारे मतदारे, मतदान। हो, 1001 रुपया दिनो तू बाईना। वा। मुथोडी देवाळीचा दोन मतदान। हा। इजा पंदाला रे निवड। मारे घरे रे घरे। हो, धन्य धन्य वेगे मार भाजपे वाळेना। हा। रुपयार पिसार कोनी दकाळे गुमान। बोल, बोल, बोल। कमी छेनी डोईना। रुपया दे रे वडा रे। धन्य धन्य वेगे मार विशाल छोराना। वा। खरोखर मतदान देणू पडिये वोना। बोल, बोल। 500 रुपया दिन रे बहुमान। अब हाक चलिया हवे। आहो, जय सेवालाल। जय सेवालाल भाई, कमीत कमी 1000 रुपया लिदीची।